ॐ नमो वायुपुत्राय भीमरूपाय धीमते नमस्ते रामदूताय कामरूपाय श्रीमते मोहशोकविनाशाय सीताशोकविनाशिने भग्नाशोकवनायास्तु दग्धलङ्काय वाग्मिने गतिनिर्जितवाताय लक्ष्मणप्राणदाय च वनौकसां वसिने वनवासिने तत्त्वज्ञानसुधा सिन्धुनिमग्नाय महीयसे आञ्जनेयाय सूराय सुग्रीवसचिवाय ते जन्ममृत्युभयज्ञाय सर्वक्लेशहराय च नेदिष्ठाय प्रेतभूतपिशाचभयहारिणे यातनानाशनायास्तु नमो मर्कटरूपिणे यक्षराक्षसशार्दूलसर्पवृश्चिकभिहृते महाबलाय वीराय चिरञ्जीविन उद्धते हारिणे वज्रदेहाय चोल्लङ्घितमहाब्दये बलिनामग्रगण्याय नमो नः पाहि मारुते लाभदोऽसि त्वमेवासु हनुमान् राक्षसान्तकः यशो जयं च मे देहि शत्रून् नाशय नाशय स्वाश्रितानामभयदं य एवं स्तौति मारुतिम् हानिः कुतो भवेत् तस्य सर्वत्र विजयी भवेत्।